जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हव आप सब? आशा हे आप सब एकदम स्वस्थ मस्त होहा। तो हमन भी एकदम स्वस्थ हन। देखो हमन कहीं जात हन। तो संगवारी हो, देखो हमन पहुंच चुके हन मंदिर, रतनपुर मंदिर हे संगवारी हो। तो सबसे पहले हमन ह गिरजाबंद मंदिर आए हवन। यहाँ हनुमान भगवान की मूर्ति हे, अभी भी बनते हे संगवारी हो, अभी पूरा बने नहीं हेवय। पहली रहिस हेवय ये मंदिर हवा, अब ये ह ना बड़े से बनत हे, तो देखा अभी बने नहीं हेवय। तो मैं ह ऑपरेशन करवाए रहे हूँ, तो नारियल बदे रहे हूँ, तो वही ला चढ़ाए आए हूँ भाई, देख सकत हो आप मन। तो दर्शन कर लो आप मन भी हनुमान भगवान जी के, और सीताराम भगवान भी हे संगवारी हो, जस्ट सामने। देखा आप मन ला दर्शन करवाहूँ मैं ह। तो सबसे पहली कपूर अउ धूप दिए रहिथे, ओकर पूजा कर रहे हन ये दे। ओकर बाद परिक्रमा करथन संगवारी हो तीन बार, मतलब आप मन के इच्छा हे, तीन बार, सात बार, नौ बार, 11 बार, जितना भी आप कर सकत हो। तो मैं ह तीन बार ही करे रहे हूँ। अब हनुमान जी के पूजा करे के बाद देखो जस्ट सामने हवय सीताराम भगवान, तो ओकर पूजा करे जात हूँ। देखो धूप लेके। तो देखो संगवारी हो, आप मन भी दर्शन कर लो, जो कुछ भी मांगना है भगवान जी से, ओला आप मन भी बोल सकते हो। तो देखो आर्या, मैं, रिंकू, शौर्य, भाभी, हम पांचों मिल के आए रहेन। और यहाँ पे टीकू लगाथन संगवारी हो, तो शौर्य भी बोलत रहिस मोर में भी लगा दे करके। और भाभी ह परिक्रमा करत हे। ओकर बाद मैं भी करथों परिक्रमा, मैं और आरू। फिर देखो संगवारी हो, कितना ज़्यादा भीड़ हे। एमे रामायण भजन होत रहिस हवय सीताराम जी के। तो देखो माथा टेकत हूँ मैं, मोर साथ म पुरौनी हे मोर बेटी आर्या। अब परिक्रमा करत हन, देख सकत हो आप मन। तो आप मन कोन कोन आए हो गिरजाबंद मंदिर, ओला बताहा, और जो नहीं आए हो, वो आहा संगवारी हो, बहुत अच्छा है। ऐसे कहे जाथे कि मनोकामना पूर्ण होथे मंदिर म करके। अउ शनिदेव के मंदिर भी हे यही म, बगल म। तो खैर हमन ह थोड़ा मतलब जल्दी म रहेन, वही भगवान म बदना बदे रहे संगवारी हो, यही वजह से मैं नारियल चढ़ाए आए हवं। तो देखो प्रसाद लेथन अब हमन ह, फिर दर्शन हो गे, एकर बाद जाबो हमन महामाया मंदिर। तो सुबह सुबह के टाइम रहिसे, तो ज़्यादा एकदम भीड़ नहीं रहिस संगवारी हो, धीरे धीरे करके भीड़ ह बढ़त जाथे। तो देखो, ये ह मेन गेट ए अंदर आए के, अउ बंदर भी रहिसे संगवारी हो, देखो। अब हमन एकर बाद जाबो महामाया मंदिर। त एदे देखो, जय करत हे रिंकू ह, पाँव परत हे मतलब। अब देखो हमन जात हन मंदिर, देखो पहुँच गे हन हमन महामाया मंदिर। त ये पीछे के रास्ता हे संगवारी हो, त हमन ह नारियल वगैरह लेत रहेन। गाड़ी ला ई साइड ले आइसे, त हमन पीछे के रास्ता से ही जाथन। अउ ये झूला वगैरह बने हवय लइका मन ला खेलाए बर। त आरू तो बहुत जिद करत रहिसे झूला झूलहूँ करके, लेकिन हमन ला टाइम होत रहिसे, खाना वाना भी बनाना रहिसे। वहाँ से आके कुछ काम नहीं करे रहेन हमन घर के। ये पीछे के रास्ता हे, देख सकत हव आप मन। त थोड़ा से हमन ह हाथ पैर ला धो लेथन, पानी मतलब छिड़क लेथन ऊपर म। बाहर से आए हन त, है ना, मंदिर म जाए से पहली, काबर के जूठा हाथ मुँह रथे, त धोए ल पड़थे संगवारी हो। देखो हमन भी धोथन, लइका मन भी धोथे। ओकर बाद जाबो पूजा करे अंदर। देखो पीछे से भी बहुत जने आत जात रहिथे, पीछे के रास्ता से। अउ पहली बार अइसना होइस हे कि हमन ह आए हन महामाया मंदिर अउ मस्त दर्शन होइस हे। खाली रहिस हे, या नहीं तो ना पैर रखे के जगह नहीं रहे, इतना ज़्यादा भीड़ रहिथे। लेकिन हमन मस्त दर्शन करे हन, आराम से मस्त पूजा करे हन। काबर सुबह सुबह टाइम रहिस ना, तो खाली रहिस हे मंदिर ह, एकदम खाली नहीं रहिस हे। देख सकथव आप मन ह, दू चार झन हवय, लेकिन जैसे भीड़ रहिथे ना हमेशा, वैसना नहीं रहिस हवय। तो भाभी ह पहली अगरबत्ती जलाथे, फिर मैं भी जलाए हव। देखो संगवारी हो, जय महामाया दाई, आप मन भी दर्शन कर लो। ये देखो, ओकर बाद बाहर निकल के अउ भगवान मन के भी हमन दर्शन करत हन। ये हरे हनुमान जी के मूर्ति, अउ रिंकू ओकर पैर से टीका निकालत हे लगाए बर। फिर फाइनली हमन ह पूजा वगैरह करके प्रसाद लेथन। देखो बाहर में। संगवारी हो, अब घर जाथन हमन ह।